हो केते आउ चोर ठक बदमाश को कहानी देखिबू कहलु ए जो मन गड़ा कहानी गुरा देखी देखी भारी विरक्त लगानी कहीं देखुଛୁ से सब आ कौन अच्छे देखिबी कहलु भाई तू एणिकी देख अकाहानी सेटा कौन बा आजिकाली समस्त मन पसंदर निछक सत कथार पेढ़ी जो अच्छी तुम आम जीवनर अंगे निभा घटनावली। अच्छा कौन आपण सब्सक्राइब कले एबे ही सब्सक्राइब करनी अकाहानी।